तहस नहस तहस नहस। भोजपुरी के हर राज का होगा पर्दाफाश। जहां खबर में हो दम और अंदाज हो सबसे खास, न्यूज तक सिनेमा लेकर आया है भोजपुरी का सबसे अलग और बिंदास शो तहस नहस। नमस्कार, जय जय भोजपुरी समाज। हम बानी अंकुश आजाद और वह लोग देख रहल बानी न्यूज तक सिनेमा के तहस नहस भोजपुरी शो। भाई आप लोग पोस्टर पहले ही देखले रहनी हो कि भाई भोजपुरी में एगो नौका हम शो लेके आ रहल बानी जेकर नाम बा तहस नहस भोजपुरी शो। चलिए भोजपुरी शो के बारे में बात कर जाओ भाई के भोजपुरी सिनेमा के तहस नहस कर रहल बा। चलिए एगो नौका फिल्म के ट्रेलर आइल रहा महिमा भोलेनाथ की। तो महिमा भोलेनाथ के बारे में हम एक बार बता चुकल बानी। अब ये फिल्म में भाई इतना बकैती बना, इतना बकवास फिल्म बा, मतलब अगर हमके रेटिंग देवे के होखे 10 नंबर में से तो ये फिल्म का हमारा रेटिंग जाई सिर्फ 2 नंबर। अब भाई काहे रेटिंग 2 नंबर देतनी, तो मतलब ये फिल्म बावे 1970 वाला फिल्म, जो 1970 में हमनी के बहुत देख चुकल बन भक्ति जागरण वाला फिल्म। अब उहे फिल्म एहू में उठावल जाता। मतलब एगो लड़की भी है जेकर माई बाप नहीं खे, ओकर चाचा चाची पाल पोस पाल के बड़ा करता। और लड़की भी है कि खाली शंकर जी के जय जय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हरे हरे भोले नमः शिवाय, मतलब हर हमेशा 24 घंटा भजन कीर्तन में बीज भी। अरे भैया का मतलब 2026 चलता, कौन ऐसा हिंदुस्तान का लड़की ना हो जो 24 घंटा तर भगवान के भक्ति में लीन हुई। हाँ, पूजा पाठ कल जाला मन के शांति खातिर 20 मिनट 1 घंटा बस, उससे अधिका केहू भगवान में उतना लीन ना रहेला। एक ही आज में रहेला जे देवदासी बा। दक्षिण भारत में आज भी देवदासी है बाड़ी सन जे उन्हें के खाली कामे बा मंदिर के। अब भाई देवदासी के बारे में एक बार बताइम, अगर आप लोग जानना चाहते हो तो कमेंट करके बता दी। हम देवदासी पर भी एगो वीडियो बना दें जो साउथ में भाई तमाम फिल्में भी देखा दियल बा देवदासी। तो चल हमनी के महिमा भोलेनाथ के बारे में जान लिया जाओ। महिमा भोले बाबा के तब एमे अब चाचा चाची परेशान होकर कहता लोग कि अब एक बियाह न कौन नास्तिक के घर में करावल जाए। तब जाता लोग खोजता लोग तो संजय पांडे के एगो वैसन परिवार बा कि नास्तिक बावे। अब वो नास्तिक बावे तब वो कौन भी अगर नास्तिक होई, कौन धर्म के नास्तिक हो के, चाहे हिंदू को, चाहे मुसलमान हो, सिख हो, ईसाई हो, मतलब 312 गो जो धर्म बा पूरा वर्ल्ड में अगर वो नास्तिक होई तो अपना धर्म के रीति रिवाज से तो शादी करी ना, कबो भी करी तो कानूनी प्रक्रिया से शादी करी। मतलब देखी पहला फंबल, मतलब दिखावा जाता है कि हम नास्तिक से शादी करा रहा बानी लेकिन हिंदू रीति रिवाज से शादी करावल जाता। मतलब देखिए इतना माइनस मार्किंग बावे ए फिल्म के। रवि सिन्हा जो निर्देशक बाड़े एकदम बिल्कुल फंबल काम कैले बाड़े। वजह से शादी हो जाता तो कहता लास्ट में कि देखो है शंकर जी के मूर्ति उर्ति बा, हमनी के नास्तिक हो जाए, एक पूजा पाठ ना चली, और उठा के शिवलिंग उठा के भरी फेंक दिल बड़ा। अब शिवलिंग भाई देखी, मतलब ये देखी फिल्म में शिवलिंग आवता एकदम बिल्कुल गिरता, एकदम खड़े होके गिरी एक जगह पर। मतलब 1-2 गो रोला देख रहता कि चलो भाई डगरा के फिर अपना मन खड़ा हो गया। शंकर जी के थोड़ा सा दिव्य दृष्टि दिखाया जाता, लेकिन ना, मतलब वही कंप्यूटर AI से देखा दिलो कि सीधे खड़ा हो जाता। मतलब दैट इज नॉट पॉसिबल, कौन ये पॉसिबल है ये नहीं है। अब वो चोरी छुपे जल दिखावत देता रही। मतलब एमे एगो चीज़ देखावल बा कि अगर कोनो धार्मिक महिला होके और पूरा घर नास्तिक होके तो इतना भ्रम पैदा कर दी, इतना भर्म पैदा कर दी कि वो महिला सब घर के नास्तिक के आस्तिक बना सकेली। एक चीज़ का में देखा बा उहे काम ऋचा दीक्षित कर रहा बाड़ी कि नास्तिक के परिवार बा अब भगवान के तंड घंट में पड़ के अब लास्ट में इतना टंट घंट में पड़ गई बाड़ी कि एगो भिखारी आइल बा, शायद उमें देखा गई बा कि भगवान के स्वरूप हमें। अब वो कहतन कि भाई अघोरी यहीं हम फल फूल ना खानी। अब भाई के कहला कि अघोरी फल फूल ना खाला। अरे रवि सिन्हा जी कम से कम अघोरी से जाके बात करेला, हर अघोरी फल फूल खाला। लेकिन ना, हमके फिल्म में देखावे बा और अघोरी की जो लुक दियल बा बिल्कुल मतलब हम का कहीं रवि सिन्हा जी के मेकिंग पर
मतलब मन तो करता कि 21 तोहफन के सलामी दे दे भैया के, लेकिन ना दे सके, कुछ पाबंदी अब हमारो। अब ओका में अघोरी आता तो कहता मांस का सेवन करते हैं, कच्चा मांस। अरे मांस का जब सेवन, वो भी नर मांस का, डेट इज पॉसिबल बा कि आज के डेट में अघोरी आज भी जिंदा नर मांस खालन लोग आज भी। और कोनो अघोरी अगर आपके घरे आई तो का आप नर मांस के उनका के सेवन करा सकनी? दैट इज नॉट पॉसिबल भाई। फिल्म में दिखावल गया लेकिन सिर्फ बकैती। अब वो का करते कि इतना भगवान में लीन बाड़ी के अपन लड़का के जय काटे जाता रही, और ये फिल्म के एंडिंग दिखा दे। मतलब का लगा कि वो फिल्म में करिहन या फिर भगवान हो जाए प्रकट होखियन, ये रोक दिल। मतलब कंसेप्ट इतना मतलब हम ज़्यादा कुछ ना बोला। चली एक आध बढ़िया था दूसर की फिल्मिया पोस्टर देखा तो नंदान दुल्हनिया महिमा भोले बाबा के से लाख गुना कंटेंट बढ़िया बा। भले फिल्मावे के तरीका कमजोर बा नदान दुल्हनिया के। एक बारे में बात करम भाई, ये फिल्म इतना कंटेंट बढ़िया बा कि दूगो बहन के कहानी बा, दूगो भाई के कहानी बा, और दोनों भाई बहन के शादी वही घर में हो जाता। दोनों बहन का शादी दोनों भाई से हो जाता। अब थोड़ा सा पहले मतलब सुहाग रात से पहले थोड़ा सा चेंजिंग दिखा दिया गल बा। मतलब छोट भाई के पत्नी बाड़ी जौन बड़ भाई के कमरा में चल गई, बड़ भाई के पत्नी बाड़ी छोट भाई के कमरा में चल गई। लेकिन वो मिस्टेक लड़कन का फुआ से भइल बा। भाई मिस्टेक हो सकल भाई, हिंदू प्रथा में जानता बड़ लोग के इतना घूंघट रहेला। अब वो भी ध्यान नहीं दे कि छोटकी पतो हिया कि बड़की पतो हिया। और बाद में जैसे छोटका देवर घूंघट उठाता तब तक घर में बवाल मच जाता कि अरे भाई, तब तक की बात गांव समाज पूरा परिवार में हलचल हिते में मच गई बा। अब ओके सुलहनामा करे खातिर घर में नहीं हो पावत। ये चूँकि वास्तविकता बाकी मतलब जिससे घर में कले मचेला न, तो एगो गाँव में कहावत था कि गाँव फूटे घर फूटे जवार लूटे, आ घर फूटे गाँव लूटे, आ गाँव फूटे जवार लूटे। वही चीज़ का में देखा बा। मतलब वास्तविकता है कि अगर दूगो भाई आपस में झगड़ा कर लेना तो पंचायत बुलावे पड़ा, आपस में बैठ के कबो सॉल्व ना कर जा सकले। ये कंटेंट बहुत बढ़िया बेहतरीन चीज़ बा। हम कम के अगर आप लोग खलिहर मानते फिल्म के जरूर देखी। एगो और फिल्म के आयल टेलर जेका नाम बा हलाला फिल्म के बारे में हम दूगो वीडियो बना चुकल बानी। एक बार और हलाला के बारे में बात बता दी। तो ये फिल्म प्रोपेगेंडा वाली फिल्म है। व्हाट्सएप यूनिवर्सिटी से उठा के पढ़ले बड़े फिल्म के निर्देशक और लेखक लालजी यादव व्हाट्सएप यूनिवर्सिटी पर हलाला के बारे में, और वह व्हाट्सएप यूनिवर्सिटी वाला इजा उठा के काफ़ी पेस्ट कर दिल बड़े। फिल्म बिल्कुल बकवास बा, बिल्कुल बकैती बा। फिल्म के बारे में हम का कहीं, हलाला के बारे में बिल्कुल नहीं जानत कि हलाला होला का, और वही पर कंटेंट पर फिल्म। अरे इनका के सर्च करे के चाहिए कम से कम 2 महीने, मतलब देखिए 2 महीने 4 महीना हलाला पर रिसर्च करना चाहिए कि हलाला होता है क्या, तब तो आप उस पर कंटेंट बनाएंगे तो फिल्म बढ़िया बनेगा। लेकिन नहीं, हम तो व्हाट्सएप यूनिवर्सिटी के हैं। इनका कुछ दिन पहले वो वेब सीरीज आयल है, उसमें ढोल बचावस की हमारा फिल्म में पैसा डुबा दिए संजय पांडे है, देव सिंह, ये वो फलान ठेकान की चलो हाला मचावत नहीं हमारा वेब सीरीजिया प्रोपेगेंडा फैलाई तो वेब सीरीजिया चली। लेकिन वो समय वेब सीरीजिया ना चलो, और एगो समय जो फिल्म के टेलर आयल बा इनका हलाला बिल्कुल और मुँहे गिरल बा। मतलब इनका फिल्म के जितना व्यूज नहीं खे उससे ज़्यादा हमारे न्यूज के व्यूज चल जाला। एगो और फिल्म आयल बा भाई जैसन केहू ना। ये फिल्म के निर्मात्री बाड़ी नीलू गौतम जी। फिल्म के निर्देशक और लेखक बाड़े जितेंद्र गुप्ता उर्फ जीतू जी। फिल्म में कहानी बा दूगो भाई के। अब भाई जैसन केहू ना, मतलब समझिए सकेंगे भाई के प्यार दुलार और प्यार मोहब्बत के खेल बा, कितना मिस्टीरियर बा आप लोग सोच सकेनी। आपके अगर एगो छोट भाई होई, अगर आप बड़ भाई हो तो आप बड़ भाई से कितना प्यार कर सकते नहीं, छोटका भाई आपसे कितना प्यार करत होई, काफ़ी काबिलियत तारीफ बा। एगो और नौका फिल्म के ट्रेलर आयल हुए 15 अगस्त के दिन 2:30 बजे। आप लोग समझ गए हम कौन फिल्म के बारे में बात करते नहीं, हम पटना से पाकिस्तान फिल्म पार्ट 2 के बारे में बात करते नहीं। तो भाई वह दिनेश लाल यादव के फिल्म बा, जेकर फिल्म के लेखक और निर्देशक अंजय रघुराज बाड़े। भाई फिल्म के टीजर लॉन्च भइल बा, टीजर बिल्कुल बकवास बा। हाँ, AI से ग्राफिक्स बनावल बा, BGMI भी बहुत बेहतरीन हल्का फुल्का बेहतरीन बा। लेकिन टीजर में होला का, फिल्म के निर्देशक निर्माता के खुदे नहीं पता कि टीजर में होला का। अरे निर्माता साहब, टीजर में होता है एक फिल्म का 1 या 2 से बेहतरीन डायलॉग जो आप
कि फिल्म का जो पंच डायलॉग है, का तारा फिल्म में एगो पंच डायलॉग निके जौन तू अपन 1 मिनट 57 सेकंड के एगो टीजर में तू दिखा सकत रह ना, नहीं खे, तबे तू ऐसा काम कर बड़ के निखा देखिले। अब भाई बवाल तो मचबे करी। अब बवाल शो में दिनेश यादव अपना के ऊपर टिप्पणी करवेलन, ट्रोल करवेलन, काजल लगवाइन से कि शायद हम ट्रोल करवा दें। देखी ट्रोल करेला का रीजन बा कि 4 साल के अंदर अंदर दिनेश लाल यादव के 14 गो फिल्म आयल बा और 14 के 14 फ्लॉप गई बा। तब सोचलन का है ना मुँह अपना ऊपर कंट्रोवर्सी करा ली, थोड़ा सा पब्लिसिटी मिल जाओ, लोकप्रियता हमके मिल जाओ, कुछ पब्लिसिटी खेसारी लाल को वजह से मिल जाई, कुछ काजल अगवानी को दिन तक कुछ मिली। लेकिन खेसारी लाल रामा दुहाई एको शब्द निखन बोल रहे दिनेश लाल यादव के बारे में। वो जानते पड़े कि भाई हम बोलम तो इनका पब्लिसिटी फिर बढ़ी, तो फिर हमारे का ग्राफिक्स गिर रही तो हम काहे खातिर इनका बारे में बोली। हाँ काजल अगवानी थोड़ा सा बोल दिल बाड़ी, लेकिन फिर भी फिल्म कितना काबिलियत तारीफ भाई। तो आए वाला वक्त बताई का जितने 4 साल में 14 को फिल्म फ्लॉप गई बा इनका दिनेश लाल यादव के, का एहू तरह फिल्म फ्लॉप जाई। वो 14 कौन फिल्म बाड़ी सन, हम अगर आप लोग जानना चाहते नहीं तो आप लोग कमेंट करके बताएं कि अंकुश भाई तू बता दो कि हम 4 साल के अंदर कौन 14 गो फिल्म बाड़ी सन, ओकरा ऊपर हम एगो वीडियो बना दें। तो भाई फिल्म में ज़्यादा इतना दुनिया भर के करेक्टर रखल बा और एगो करेक्टर के सही से खाली दिनेश लाल यादव के एगो सीन देखल बा। लेकिन भोजपुरी वाला न हॉगल ना छोड़ सकल सन, फिल्म में हॉगल के तरह जाला आ हग के लिपल के तरह जाला भोजपुरी सिनेमा वाला से। देखो मतलब बड़े बड़े बाल हो गए बा, बड़े बड़े उजर दाढ़ी हो गई बा, और लेकिन ई सोचल सन उजर बार कर देबो, उजर दाढ़ी कर देबो तो करेक्टर बूढ़ हो जाए। अरे भैया हम उजर दाढ़ी या उजर बाल लगा लिए तो बूढ़ हो जाए ना, थोड़ा सा चेहरा पर मेकअप होला यार। कपिल शर्मा के शो जो होला ना, कपिल शर्मा के शो हर रोज आवेला, देखल हो हम आप लोग कपिल शर्मा वो ये सुनील ग्रोवर हर रोज बूढ़ू बनेला हमेशा। लेकिन उनका मेकअप इतना बेहतरीन होला कि हर मेकअप में वो दिखलन कि हाँ भाई सही के बूढ़ा बाड़। गुलजार साहब पे एक बेर करेक्टर के ललन, हाँ लागे कि गुलजार साहब नियर लागत तरन मेकअप। लेकिन भोजपुरी वाला करन ना उजर बार लगा रहा, उजर दाढ़ी बना बूढ़ तो हो गल। ये खेसारियों काम कोई ललन। फिल्म एगो रहे नाम ना बताई, चलिए आप लोग यही तो देखो तही तहस भोजपुरी मतलब भोजपुरी में आप लोग देखबे करिए 4 गो फिल्म के बारे में बात करिए। पटना से पाकिस्तान, भाई जैसन केहू ना, हलाला, नदान दुल्हनिया, महिमा भोलेनाथ के मतलब गिन के 5 गो फिल्म के हम बारे में बात करिए। आप लोग कमेंट करके बताएं कि भोजपुरी फिल्म के कौन फिल्म तहस नहस कैले बिया। आप लोग यही तरह देखते हैं न्यूज़ तक सिनेमा और हमके दी इजाज़त। नमस्कार, जय जय भोजपुरी समाज, जय हो तहस नहस तहस नहस तहस नहस।